अच्छा हो कर तारा जवन तू खेला सब आके कहेला तू हर चेला हो। भैया हाँ अरे बाप रे बाप का बताई हतारा से का भल भैया का बताई एगो मेहरारू भी एक खचरी है तना दिन भर साया साड़ी ब्लाउज सब हमरे से पिटवाती बा आ उल्टा उल्टा मारतो बिया। ओहो हो कहा तनी तोर दहिया रहे पाठा खानी है काहे हो गल तेल चाटा खानी का कहिए भाई दिन दिन मन काम करवा के देती है साजा तो मरले बरा माजा त के काटी साजा बात पोपचन तू हमर मजाक उड़ल बार जा हम जाता नहीं ना रुकम बताओ शादी कइला में कितना घाटा बाटे हैं 12 शादी के पहले 12 तू फरफरात रहल। का करबा हो भाई शादी का लड्डू खा के पछता तनी। अच्छा ठीक बा ठीक बा हे सरस्वती मैया एगो खेल क दीह आ धोखा देवे वाली सन के मैट्रिक में फेल क दीह। ए पोपचन भैया का करता रे? अखिया में लार धसल बा देखत नहीं खा करत नहीं काम चूरे पोपचन भैया सार तोर बापा कहियो न करे तोरा कह रहा बाक सर बताओ क्या खातिर बारे बाटे कौन काम। बात सार लाड़ मार दिले का चले के बाद सरस्वती पूजा के चांदा उसले। अच्छा ठीक बा चल उसले चांदा लेकिन ठेलू हमर भाई कोनो काम मत करिए गांदा कैसे उसले चलता सरस्वती पूजा के चांदा। भाग सार खाली गांदा गांदा सोच रखेलिस। कि मैंने केहू के घर और में ताक झाक मत करिए। अच्छा चल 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 और साल तो भैया रखे सरस्वती जी हाँ हाँ देखे एहू साल धूमधाम से रखल है सरस्वती जी। हाँ ए तो बैगानो बैठल बा का बैगन काहे मुरी पे हाथ के रोवा तारे देना सरस्वती पूजा के चांदा। का कोई ठेलू हमार भाई एगो हमारा हो गइल बा टेंशन अब कियो लागत है मैट्रिक में ना हो कैंपस तो लागत है बाबू कह दिए गाड़ में बास। जाए दे भाई हमार बैगन मत होके निराश। सरस्वती मैया पर रख अपन आस अब की बार हो जेबे तेहू मैट्रिक में पास। साचो का भाई? हाँ हाँ सही बात बा सही बा चल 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 अब की बार हो जाए पास तो अगले साल दे 500 रुपया एक। चल ठीक बा। रे अभी एको गो आदमी ना आए रास्ता में रखे चंदा लिया आओ चांदा इनको से लेवल जाई। तो सरस्वती पूजा के चांदा दी उतर दे चंदा एकरा से स्पेशल चंदा ले सो हाँ। चंदा देबे कि ना दे चंदा निकाल जल्दी चंदा। ए भाई ए हमर पार्टी देला खाना होते चांदा आ दुगरा ऊपर वाला हंसा तो दुगरा चंदा ला सब ते ना देले ते ना देले हाँ। निकाल निकाल जल्दी। ए यार पैसा से नहीं खे तो सर मारो सर मारो अरे जो जबरदस्ती का हमर तरफ से रंगरी मांगे तरफ ना रे रंगा हमरा तो नहीं खेला कि तोनी चांदा उसला तरफ सरस्वती पूजा धरेला हमरा तो लागत तोनी पिएला धर तरफ गलती बोलता साला ना दलक भाग गल साला। अरे बाप रे बाप कौन गांव रे डुमरिया घाट बाप रे बाप बहन तुलवा रंगारी चांदा उसला तरफ है गांव में हम कोबो ना है भसड़ी कहते लड़का नहीं खेल ऐसा कैसे लड़का हो जाए। हम डॉक्टर को छीना डॉक्टर बनी हम ओरिजिनल डॉक्टर बनी। ए सरवा होय क्या करता रहो सरे लागत तो सरस्वती पूजा का चंदा उसला तरफ अब राम ना चीनी चले दो। ये पोपचन भाई हाँ कौशला बाइक लगा के आवता कि चांदा ना दे अच्छा तो ओकरा से उसला लिया चांदा आवे दे अना दी तो कराई कइले। हाँ फिर के मारा ली सर के ए करो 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 ए काला चंदा निकालो चांदा निकालो कौन सी का चांदा निकालियो हो चांदा ना दे सरस्वती पूजा के दे पानी अरे काय कोले बोलोगे अरे ना मार हेलमेट निकाल हेलमेट अरे बाबू आय बाप ई तो बैगानवा के बाबू हमारे सरौ मारा तारा लगिन आवा लगिन कौन हमरा किल्ली बा देवे के बुखार के सुई ते दे दम पड़ा के सुई तू सारे तू नहीं चांदा सुला तोरा आवा तू खाली घर दे सारा हेलमेट ए चाचा खिसिया मत बाबू सुन ना ए चाचा खिसिया मत सरस्वती पूजा के चांदा उसला तरनिया आय सब बाप सारा हमार बाबू वाला मारी घरे जान तब रे सारा बेकार में चांदा उनके सुसुल तो बैगानवा के बाबू से सार मार देले बानी सो भाग सारा अब तो कहले माने
कि देवे के सुई साले आदमी के तो दे दम पारा के जितना बा उतने में करे का। अच्छा ठीक बा, चंदा तो जो लागल, अब चले का हम जाता नहीं पंडाल के बना वना दे देवे आ तो हम जा सो पंडित जी का लगे सब लिखवा खवा लिहसन पूजा के सामान। ठीक बा ठीक बा ठीक ठीक बा जा। अरे कहाँ से फोन आता? हेलो, हाँ बोला करे जा। अरे पापा जी गल बन जजमनका में तले बतिया लो पंच गल हुआ बॉयगन तेरा घरे लेके आग पड़ी। ए एगो बात कहे के बा हो। हाँ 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 काहे ना महाराज, हम तो एकदम दौड़ल ना कूदल चलम तारा लग। तो क्या समझत हो हमरा के? आई लव यू टू। लागत है सर पंडित छिनार लगे आ गइल बन से पंडित नहीं खे लागत सर चले गई सर पकिया छिनार पंडित बका सही कहता रे भाई। चले का अपनी शंभू बाबा के घर ये है। हाँ हाँ ये हाँ। कहाँ बनी बाबा? क्या काम बा? बाबा गल बन जजमनका में हम वहाँ के लड़का हई, बोली लो। सरस्वती पूजा के सामान लिखवा कर रखो, पोपचन भैया भेजला हन। हम लिख देता नहीं। ठीक बा लिखी लिखी। एक नंबर एक नंबर कमे में सल्टा दे। 1 क्विंटल गाजर आ। ए बाबा हाँ? 1 क्विंटल गाजरा काहे लिखल बा? का बड़ थोड़े किया बा, बस खाली हमरा पूजा करावे के बा। अच्छा अच्छा तनी तनी दिया ई। हां ठीक है 250 गाजर आ। हाँ हाँ इतना चली 2 क्विंटल केरा। ए पंडित बड़ा के लाल बड़ा तू को कमे कहता त को बेसी कहता हिसाब से लिखो हिसाब से। अब 1 दर्जन केरा लिखो में सल्टा दे। अच्छा 1 दर्जन केरा और 50 किलो चीनी। ए महाराज 50 किलो चीनी का होई जी? 1-2 किलो चीनी लिखी ना। हाँ 1-2 किलो लिखी। ज्यादा गाय नहीं के बनवाए हलुआ। हलवा 30 क्विंटल। सारी पंडितो पगलाइल बा का यार, कब कमे कहता तो कब बेसिए कह देता। तनी हिसाब से लिखी पंडित जी। आ कालसा ले ली हलो 12 गो। ए महाराज एगो कालसा लागेला आ 12 गो कहतनी। ए चल भाइयो ई छिनार पंडित बा पक्का सब अरे साला कैसन जजमान होइल हस, साला हल्दियो लगाई ना दल हस। मेन बात बा कि हम तो करले बानी अभी तक श्राद्ध आ बियाह, आज तक पूजा पाठ हम कमे करले बानी, ऐसे अंदाज नहीं है का करबो। अब हमू वही लिखवावत रहनी है बाकी ओकनी के पाता रख कान बा जजमान के लाता हमर फेल हो जाई।